जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। बलौदाबाजार जिला म अल्ट्राटेक सीमेंट प्लांट के स्पेशल ब्लास्टिंग कंपनी के मजदूर मन 2 दिन ले हड़ताल म बइठे हे, लेकिन संयंत्र प्रबंधन ल मजदूर मन के कोनो सुध नइ हे। अल्ट्राटेक कंपनी प्रबंधन ह मजदूर मन ल अपन माने से इनकार कर दिए हे अउ स्पेशल ब्लास्ट कंपनी ह तको मजदूर मन ल अपन माने से इनकार करत हे। मजदूर नेता संतोष यदु के कहना हे कि सब्बो मजदूर मन रायपुर के कंपनी स्पेशल ब्लास्ट के अंतर्गत 15 बछर ले काम करत हे। ठेकेदार अउ कंपनी प्रबंधन के द्वारा मजदूर मन के शोषण करे जात हे, जेकर विरोध म सब्बो कामगार मजदूर मन काम बंद करके 2 दिन ले सब्बो संयंत्र म जवइया गाड़ी मन ल साइड ऑफिस रावण म ही रोक दिए हे अउ लगातार नाराबाजी करत मांग करत हे, लेकिन अभी तक कंपनी ह कोनो मांग ल पूरा नइ करे हे। नाराज मजदूर मन के कहना हे कि अगर उनकर मांग पूरा नइ होही, त लगातार अनिश्चितकालीन हड़ताल करही। आधिकारिक रूप से सदस्यता ले चुके हैं, जेकर वजह से अब ये आंदोलन एकर मतलब केवल मजदूर मन के आंदोलन नहीं रह गए हैं। ये टोटल आंदोलन जो है पूरा शिवसेना के और भारतीय कामगार सेना जेन मजदूर यूनियन हरे एकर आंदोलन रह गए है। और ये आंदोलन जब तक जो है सफल नहीं हो जाही, जब तक भाई मन के जम्मो मांग पूरा नहीं हो जाही, तब तक शिवसेना, भारतीय कामगार सेना मजदूर मन के साथ में ये आंदोलन में दिन रात डटे रही।